राम राम, राम राम। एक सीख रो कोई कारण होवे, कोई नी होवे, इणी एक हूँ थने कहाणी सुणाऊं, थे ध्यान लगा सुणजो। कोई ओ एक साहूकार हो, इयो कान वो परदेस गयो, परदेस गयो कई महीना हो गया, उण पाछो आणे रो, घरे आणे रो विचार कियो। विचार करते आगे कोई साधन होता कोनी, होता कोनी, विचार कियो, बो रवाने हुयो, रवाने हुए, घरूं खासी भाई छेटी रह गयो, 10 किलोमीटर अंधारो पड़ गयो। अंधारो पड़्यो हागेड़ो, तो उण विचार कियो, हमें घणारो जंगल है, इणमें कठे रे, जंगल में तो भाई जीव है, जंतु है, कई रे, हमें कोई करो, बो साहूकार विचार करन लग गयो। विचार करते करते के आज हम रेहों तो ही रेहों, मरों तो ही मरों। इयो कहन बो बंदर में जान हो गयो। उणमें तो जका मोटा मोटा हाप बैठा गलाटा करे, आपस में लड़े ने भिड़े ने, विचार कियो, हे भगवान, आज मैं परदेस हूँ घरे आयो रो, तो ही मारे घरे जाणो हारियो को, के क्योंकि हमें अंधारो पड़ गयो, रात रो बो कठे जावे, कठे नी जावे, विचार करन लग गयो। इयो कहन थे हुणता रहिजो, हाप ही एक विचार करे, दया करे, मानखा आली ज्यों ज्यों ह्या करे, हाप देवता होवे। इयो कहन बिने दोळो बो हाप पाड़े उणी रुखाळी करन लग्यो, उणी किणी साहूकार। रुखाळी करते करते बो तो साहूकार तो डरे बापड़ो, के ठा कीकर हुयो, इन हाप जण्यो बापड़ो। ओ सोई हूँ तो आज वंदर में आयो है, तो सोई बैठो, ओ घरे जाए, इयो कहन हाप बिन साहूकार री रुखाळी करन लग्यो। रात है रुखाळी करन। उण विचार साहूकार कह्यो, भाई, आज मने रात है मारो हंगो करायो है, मारे कने बैठो रह्यो है। इयो कहन दिन उगो बो साहूकार ने का बटकी में घात दूध मिश्री मिलान हाप रे ढके में। का हाप बड़ो खुश हुयो। के मारे घणो ही दिन उगियो जणो डसणे रो विचार हो, खाणे रो विचार हो, मानखे रो, पण हमें उने नी खाऊं। के क्यों? क्योंकि रात है मारे कने बैठो रह्यो, हूतो रह्यो, नींद लीनी, अन मैं इणी रुखाळी कीनी, अन मैं हंगो करायो, पण हमें इने नी खाऊं, दिन उगे ने मने इन तो भाई नाश्तो करा दीनो भाई, दूध रो ने मिश्री रो। इयो कहन हाप कह्यो भाई, इने छोड़ो, आज किने किने इजने डसने रवानो हुयो। का हापणी बोली के जेज करो के आज हूँ थोरे भेळी हालूं। हाप कह्यो, देख बाई, हूँ मारे भेळी कठे हाली, कठे नी हाली के, हूँ तो फिरतो फिरूं, थने लेन कठे भेळी फिरूं के। के ना, कुण के किनी बार आज तो हूँ थारे भेळी हालूं, इंजन भले कोई हाप आए। तो के हाप आयो तो कोई होई के बैठो रही के ना, हूँ कोई दूजे नर रो मुंडो देखणो नी चाहूँ। हापणी कहे, तो इयो करो के एक लक्ष्मण रेखा है, खोस तो जको हाप बो आवे। को भाई हाप तो बो ढळ गयो, ढळ्यो न का भाई, उण देखो सीख रो कोई कारण हुवे, कोई नी हुवे, तो हुणता रहिए। हाप बो तो ढळ गयो, लारे कोई भाई हाप आयो, उण को लक्ष्मण रेखा बो हाप हो, आंटो टूंटो है न बो, उण हापणी देख देख नसे। का बिने साहूकार ने री आई, देखो तो खरी के हाप लक्ष्मण रेखा खोस में गयो, ओ तो दूजो हाप आयो रो, आ हापणी के भाई हूँ दूजे नर रो मुंडो देखणो नी चाहूँ, इयो कहन का बिन भाई साहूकार बो हाप दूजोड़े ने मार्यो। मार्यो, कूट कूट आपरे कने होटों लठों मारनो हरू कियो। मारनो हरू कियो, बो ज्यों हाप गिलावे, कटावे, इयो कहन हाप कह्यो दूजोड़े के भाई, साहूकार हूँ बदलो ले, कहीं न कहीं कारण मने कूट्यो, कूट्यो मार्यो के, इयो कहन बो हाप फिरतो फिरतो पासो आय। हाप बो गिलाने ढूको के भाई एड़ो एड़ो साहूकार हो, मने कूट्यो के, क्यों कूट्यो, क्यों मार्यो के? तो के इयो तो हूँ मानूं कोनी। हूँ घरूं रवानो होयो बो साहूकार ने सीख। सीख उनका के लुगायों री बातों है के एड़ी की बातों होया करे। का भाई बो साहूकार घरे आयो। हाप ने दूध दीजो पापो ने घरे रवानो गयो, हाप छोड़ दी। घरे आयो, इयो कहन बो हाप हो जको मटकी रे पलिंडो होया करे न, पलिंडे लारे छिप के कोई रसना रसे, कोई नी रसे। का इयो कहन बो लोटे भरने गयो दिन रे बदन, का बो हाप नी देखियो। तो के सीख रो कोई कारण तो वही है के लुगाई री बातों कई होया करे, लुगाई बातों करे, सीख के मोल होया करे। इयो कहन भाई बो पलिंडे में गयो न देखे हाप बैठो, तो के हाप भगवान, आज कोई बात है, कोई नी है, प्रार्थना कीनी, इयो कहन प्रार्थना कीनी का बो हाप बोल्यो, साहूकार रा बेटा मोंग तने तूठूं, के थारी बात तो सही ही के मारी हापणी बाई हूँ के लक्ष्मण रेखा खींच ने गयो, तो बो हाप आयो रो, एन हपड़ी रे होमे नाचे कूदे, हपड़ी ने री आवे, थारे लार बसाव कियो ते, बिने मारियो कूटियो जणो, इणो तने हूँ कई फल देऊँ के। तो के मांग हाउकार रा बेटा, तने तूठूं। तो कोई मांगू के, धन मांगू, पूत मांगू, तो कोई मांगू? तो के इयो कन का बो हाउकार बोलियो, धन तो कमायो हो जाई, पूत मांग दूं जको पूत हो जाई। का बो हाप भगवान तूठो हाउकार रे बेटे ने, उने नमण हूँ हाप भगवान एक कंवर जलमी। हे भगवान महाराज बाप जी, उण हाउकार ने तूठाड़ा, हेंगो ने तूठजो। सीख रो कहतो नहीं के असर होया करे। कोई कोई सीख ने माने कोनी, पण सीख घणी होया करे। एक सीख तो अकी मोली होया करे, नरी सीख दो हकरी होया करे। एक सीख हमें साथी हुवे तो बढ़िया होया करे।